त रायपुर रहत रहे? जहाँ पे, हाँ, जहाँ पे एक्टिंग सीखे बर दे रहिस ना फ्लैट, और यही सिल्वर ऑक्स में ही, जहाँ पे मोर साथ एक लड़की रहत रहिस हे, एक लड़की रहिस हे, जो साथ में रहत रहिस हे, जो साइको में सहेली के रोल करने वाली रहिस हे, वो रहिस हे। मेरे यहाँ 2 बजे रात में आइस हे, 2 बजे रात में आए के बाद अंदर आते ही सीधा कमरा में आइस हे, जबकि हम रोकते छन, और वो भी रोकत रहिस लड़की कि सर आप बाहर बैठो, सर हम लोग बात करते हैं, आप ड्रिंक किए हो, बाहर बैठो। फिर वहाँ पे मामला बढ़िस हे, पास आए चालू करिस हे, लड़ाई झगड़ा, मतलब हाथ वाथ बहुत छूटे रहिस हे। तो ये चीज़ ना कहीं ना कहीं बाहर बाहर से पूरा फैल गे रहिस हे कि मारा पीटी होहे करके, काबर ऑफिस में भी जाके तमाशा कर दे रहे हमन तो। तो फिर ओकर बाद उस समय पुलिस के पास नहीं गए? नहीं, हमन महिला थाना गए जरूर रहे, लेकिन वो महिला थाना वाली बोलथे कि अरे तुमन तो, मतलब वो लड़की हमें गए रहेन त बोलथे तुमन तो ऐसे ऐसे हो, इंडस्ट्री लाइन में ते सब चलत रहिथे, हमन काकर काकर केस ला लिखबो। ये महिला थाना काबर गए? जौन क्षेत्र में तो सिल्वर ओक जिम में रहिथे, काम आथे हो? नहीं, लेकिन हमन महिला ही थाना, अब उतना टाइम समझ नहीं आइसे, लड़की लड़की हरन, चल महिला थाना चलथन करके फिर महिला थाना ही गए। फिर वहाँ पे हंस के एकदम टाल दिस, ओकर बाद फिर धमकी आना चालू।